तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड च अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे घो ब्राह्मणा इलाके दे बिच। और इसलै अस गल्ल करचै ते घो ब्राह्मणा हायर सकैंडरी स्कूल दे बिच मौजूद आं और इस क्लस्टर दे बिच मौजूद आं। और इत्थै गल्ल करचै, इस क्लस्टर दे बिच तमाम जेह्ड़े स्कूल, हाई स्कूल न, मिडल स्कूल न, उ'नें अज्ज इक प्रदर्शनी लाई, बच्चें आर्ट एंड क्राफ्ट दी इक प्रदर्शनी लाई, यानी कि जेह्ड़ा वेस्ट मटीरियल जेह्ड़ा होंदा ऐ, उं'दे उ'नें अलग-अलग चीजां बनाइयै जेह्ड़ियां इत्थै अज्ज प्रदर्शित कीती गेइयां। अगर अज्ज गल्ल करचै ते सीईओ सांबा जेह्ड़े ओह् मुक्ख परौह्ने हे। में तुहानू तस्वीरें दे बिच दस्सी सकना कि तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें बिच तमाम बच्चे जेह्ड़े न, एह् स्कूली बच्चे, हाई स्कूल और मिडल स्कूल दे बच्चे न जेह्ड़े इस स्कूल बिच पुज्जे न और इ'नें प्रदर्शनी जेह्ड़ी ऐ इत्थै लाई दी ऐ। और जिन्ना बी वेस्ट मटीरियल ऐ, ओह् उं'दी जेह्ड़ियां बड़ियां अच्छी अच्छी चीजां जेह्ड़ियां घर गी डेकोरेट करी सकदियां। तुस तस्वीरें बिच दिक्खी सकदे ओ, इक बच्चे ने जेह्ड़ा कि ट्रैक्टर बनाए दा और जेह्ड़ी वेस्ट चीजां हां, ओह्दा इक ट्रैक्टर बनाए दा। तमाम एह् चीजां तुस टीवी स्क्रीन पर दिक्खा करदे ओ। इ'यां गै साढ़े कन्नै इक बच्चे, स्कूल दे बच्चे बने, इं'दे कन्नै गल्ल। गुड़िया, केह् नांऽ थुआढ़ा? सोनाक्षी। केह्ड़े स्कूल पढ़दे ओ और अज्ज केह् तुसें बनाया, केह् केह् दस्सेआ तुसें इत्थै? मेरे स्कूल दा नांऽ ऐ मिडल स्कूल झंग। अज्ज असें इत्थै आर्ट एंड क्राफ्ट बनाया ऐ। एह् असें अपने वेस्ट चीजें गी बेस्ट बनाने बास्तै बनाया ऐ। कोई बी वेस्ट चीज ऐ, ओह् सुट्टनी नेईं चाहिदी ऐ। उस तों कुछ अच्छी चीज बनाइयै घर गी डेकोरेट करो, अपने बाह्र हरियाली लेआओ। और में एह् थुआढ़े कोला जानना चाह्ङ, तुसें केह् बनाया, दस्सो सानूं, केह् बनाया ओह्दे च, केह् केह् चीज यूज कीती ऐ? में एह् नंबर चार्ट बनाया ऐ। एह्दे बास्तै मिगी थर्माकोल, चार्ट पेपर, टेप, गम और कलर्स दी जरूरत पेई ऐ। एह् बच्चें गी सखाने बास्तै ऐ। जेह्ड़ा थर्माकोल जेह्ड़ा साढ़े स्कूल इ'यां वेस्ट जा दा हा, उस चीजा कन्नै में एह् बनाया ऐ। बच्चें गी सखाने बास्तै कि प्लेस वैल्यू केह् होंदी ऐ, उसदे ताईं में नंबर गेम बनाई ऐ एह्। बिल्कुल, तुसें दिक्खेआ, बच्ची ने तुहानू दस्सेआ कि जिन्ना बी वेस्ट मटीरियल हा, उसी लेइयै में बोर्ड इक बनाया, उस बोर्ड गी लेइयै बच्चें ताईं इक गेम बनाई ऐ और इ'नें इत्थै अज्ज प्रदर्शित कीता। इ'यां गै तमाम होर बी साढ़े कन्नै बच्चे बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। में तस्वीरें च इक चीज होर तुहानू दस्सना चाहांगा, मिट्टी दा घर इक बच्चे ने, स्कूली बच्चे ने जेह्ड़ा बनाए दा और बड़ा अच्छा लग्गा करदा और सीईओ सांबा ने बी इं'दी जेह्ड़ी ऐ प्रशंसा कीती ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ। मिट्टी कन्नै जेह्ड़े बचपन दे बिच छोटे छोटे बच्चे जेह्ड़े न ओह् खिलौने बनांदे हे, ओह् खेलदे हे, ओह् चीज इत्थै प्रदर्शित कीती गेदी ऐ। हालांकि एह् चीजां अजकल दिक्खने गी नेईं लभदियां। तुस तस्वीरें बिच दिक्खा करदे होगे, इक घर बनाया गेदा बच्ची दी बक्खी दा, उस बच्ची कन्नै अस गल्ल करने आं। तुसें बनाया ऐ? मैंने बनाया। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम है मानसी अहिरवार। एह् कि'यां बनाया? कुत्थूं सोचेआ कि तुम्हें मिट्टी दा घर बनाना है? मुझे आता है, इसलिए मैंने बनाया। मैं आइडिया सोचती हूँ, दिमाग से सोचती हूँ, मोबाइल से कुछ नहीं देखती। मैं अपने मन से जो आता है मुझे, मैं वही बनाने की कोशिश करती हूँ। मैं बनाती हूँ, फिर वो अच्छा बनता जाता है। मैं और बनाती हूँ, अच्छा बनता जाता है फिर। एह् मिट्टी कुत्थूं लेई तुसें, कुत्थूं लेई? ये कि हम जहाँ रहते हैं वहाँ पे खेत है, मैंने वहाँ से ली है। किन्ना टाइम लग्गा इसी बनाने गी? एक दिन लग गया है। अच्छा लग्गा तुहानू? हाँ। बिल्कुल, एह् कुड़ी ही जिन्नै सनाया कि मिट्टी किट्ठी कीती और इसी त्यार कीता। में अपनू जेह्ड़ा अपना आइडिया जेह्ड़ा इसी कीता, उसी बनाया। साढ़े कन्नै होर बी इक स्टूडेंट बने, इं'दे कन्नै गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम सोनिया कौर ऐ। में गौरमेंट हाई स्कूल कोलपर दी स्टूडेंट आं और अज्ज में इत्थै बैग्स बनाए न, जो वेस्ट कपड़े सी, ओह्दे बैग बनाए ऐ और बैंगल्स दे, पराने बैंगल्स सी, ओह्दे डेकोरेट वास्तै एह् बनाए ऐ। और जो पूनी होंदी ऐ घर, ओह्दी डॉल बनाई ऐ। दस्सो। हां जी। और छाबड़ियां बनाइयां ऐ। तो और जेह्ड़े बच्चेआं नूं मल्टीप्लीकेशन, डिवाइड, सब्ट्रैक्ट बिच मुश्किल लगदा ऐ कि मुश्किल ऐ, उं'दे वास्तै एह् कंसेंट ऐ कि 6 मल्टीप्लाई 1 किन्नी होंदी ऐ, 6 ओह्नू एह्दे बिच पा देना, जिस बच्चेआं नूं लगदी ऐ मुश्किल। और एह् बनाया ऐ कंसेंट कि जिस तरह डिवाइड च बहुत ज़्यादा मुश्किल आंदी ऐ बच्चेआं नूं, जिस तरह असें करना ऐ, 8 नूं 2 नाल डिवाइड करना ऐ। असें 8 बीड्स लैने ऐ, उ'नां नूं 8 बीड्स लै के एह्दे बिच पा देने, 2 नाल डिवाइड करना ऐ। अच्छा, में एह् जानना चाहांगा, एह् पत्थर तुसें डेकोरेट कीते न, एह्दा केह् मकसद केह् ऐ, केह् केह् कुछ लिखे दा एह्दे पर, ओह् कि'यां तुहानू एह् आइडिया जेह्ड़ा आया? आइडिया इस तरह, पत्थर पे सी और एह्दे उप्पर असें पेंट करके और एह्दे उप्पर लिख के कि सेव गर्ल्स चाइल्ड, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। और एह् असी क्लास नूं बी डेकोरेट करी सकने आं और बच्चेआं नूं पता लग्गे कि कट your nails, बगैरा शगैरा एह्दे बिच लिखेआ ऐ। डायरेक्शन इत्थूं देई सकदे, कोई सनेहा बी देई सकदे इत्थूं। बिल्कुल, तुसें दिक्खेआ कि इक स्टूडेंट साढ़े कन्नै बने दे और किन्ना, मतलब, बरीकी कन्नै इ'नें गल्ल समझाई ऐ कि घर दा जेह्ड़ा समान ऐ, जेह्ड़ा वेस्ट होआ करदा, और बच्चें गी अगर पढ़ाना ऐ, और कि'यां ओह्दे च साइन जेह्ड़े असें ओह् बनाई सकदे आं। और बड़ा अच्छा लग्गा और बड़े विस्तार कन्नै इ'नें दस्सेआ। इक स्टूडेंट होर साढ़े कन्नै बने दे, इं'दे कन्नै गल्ल करने आं अस। केह् नांऽ थुआढ़ा, केह्ड़ा स्कूल ऐ और केह्ड़े ग्रांऽ दे तुस आए और केह् कुछ डेकोरेट कीता अज्ज तुसें बनाया, दस्सेआ इत्थै? मेरा नाम रिया रानी ऐ, में राड़िया स्कूल दी छात्रा आं। ते अज्ज असें इद्धर आर्ट एंड क्राफ्ट ताईं आए दे आं। और असें स्टाल लाए दा ऐ और इद्धर असें बड़ा कुछ बनाया। साढ़ा पैह्लें कि नारा बी इद्धर असें लिखे दा ऐ, "कचरे से कंचन"। जेह्ड़ा गंद पेदा हा, लोक डस्टबिन च पांदे, असें डस्टबिन कोला बी उठाए दा ऐ। और इ'यां बी जेह्ड़ा गंद हा, कचरा हा, उसी कंचन कीता, मतलब सजाए दा, डेकोरेशन कीती दी। देखो, ये कचरे, मतलब जूस हम जो कर लेते हैं, चाट जेह्ड़ा अस इस्तेमाल करी लैने, जेह्ड़ा ओह् बचे दा होंदा, एह् असें ओह्दी ज्वैलरी बनाई दी। किन्ने अच्छे झुमके न। एह् दिक्खो, एह् बी गैह्ने असें अपने सारे पेपर कन्नै बनाए दे। एह् पेपर आर्ट कीते दे, ज्वैलरी पेपर कन्नै बनाई दी। और एह् फाउंडेशन, फुहारा बनाए दा, चूड़ियां, पैह्ले जमाने च इ'यै बड़ियां चूड़ियां होंदियां हां, उं'दा इस्तेमाल करियै असें पैन स्टैंड बनाई ओड़े दा। और किन्ना अच्छा लग्गा दा। एह् बोतलां डेकोरेट कीती दियां। एह् गत्ता, मतलब कार्डबोर्ड पुराना पेदा होंदा, उसी असें इस्तेमाल करियै किन्नियां अच्छियां, राजस्थान दा एह् आर्ट ऐ, एह् असें बनाए दा। और एह् कार, वेस्ट जेह्ड़े पेदे होंदे पेपर, एह् पेपर दा, खुद पेपर बनाए दा कार, वेस्ट पेपर, यूज पेपर दा पेपर बनाए दा, लेपन। अच्छा, जिसलै तुसें एह् बनाया, क्या घर आह्लें थुहानूं पुच्छेआ निं ऐ कि तुस केह् बना करदे ओ और केह् पुच्छेआ? घर आह्लें बड़ा कुछ पुच्छेआ कि एह् कैल्ली बना दे, की करना एह्, की बना दे एज अ वेस्ट। ते असें उ'नेंगी समझाया कि ओह् आखदे कि पढ़ो, पढ़ना इंपॉर्टेंट ऐ, एह् इ'यां बेफालतू दा कम्म ऐ। लेकिन असें उ'नेंगी समझाया कि जिन्ना पढ़ाई इंपॉर्टेंट ऐ, इन्ना गै एह् बी इंपॉर्टेंट ऐ, क्योंकि एह् बी इक शिक्षा दा भाग ऐ। अच्छा, केह् सनेहा दिंदे ओ तुस इत्थूं? अज्ज केह् सनेहा देआ करदे एह् चीजां बनाने कन्नै? केह् दस्सा करदे ओ तुस? केह् समाज गी केह् सनेहा देआ करदे ओ? असें लोकें गी बस इ'यै आखना चांह्दे ऐ कि कचरा नेईं फैलाओ, कचरे गी यूज करो। एह् सारा कचरा हा जिसी असें यूज करियै इन्नी अच्छियां आइटम्स बनाई दियां। कचरे गी इस्तेमाल करो, घर सजाओ, बाह्र सजाओ, अच्छे अच्छे बनाओ। अगर कचरा यूज करगे ते गलियां बी गंदियां होनियां, गंद पौना ते सोतना, क्योंकि झाड़ू ते कोई लांदे निं, लेकिन गंद पाई लैंदे न। ते इसलिए अगर असें उसी यूज करी लैचे, नेईं गंद पौग ते नेईं झाड़ू मारने दी जरूरत पौग ज्यादा तों ज्यादा। ते इसलिए कचरा सेव करो, बचाओ उसी कचरे गी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तुसें सुनेआ कि इक सनेहा दित्ता गेआ कि इस बच्ची दी बक्खी दा कि इ'नें जेह्ड़ा अज्ज इत्थै प्रदर्शनी जेह्ड़ी लाई दी, ओह्दे माध्यम कन्नै एह् सनेहा दित्ता गेआ कि देश गी बी साफ रक्खना, ग्रां गी बी साफ रक्खना और कचरा जेह्ड़ा ऐ ओह् बाह्र नेईं सुट्टना। और ओह्दी इ'नें प्रदर्शनी इत्थै लाई ऐ, ओह्दे माध्यम कन्नै इ'नें इक सनेहा इत्थूं अज्ज एह् दित्ता कि साफ सुथरा अस कि'यां रेही सकने आं। इ'यां गै अगर गल्ल करचै ते तुस इत्थै तस्वीरें बिच दिक्खी सकदे ओ, जिन्नियां वेस्ट, एह् तुस कप्प दिक्खी सकदे ओ, एह् इक बच्ची ने इत्थै आर्ट बनाए दा, एह् तुस दिक्खी सकदे ओ, बिल्कुल जेह्ड़े डिस्पोजल, जेह्ड़े कप्प होंदे न, चाही आह्ले कप्प, ओह्दा किन्ना अच्छा जेह्ड़ा इ'नें डेकोरेट करियै इक गुलदस्ता जेहा बनाए दा। एह् अगर गल्ल करचै, इ'यै लेही प्रदर्शनियां लाने दी बड़ी सारी जरूरत ऐ, और कन्नै गै कन्नै डिपार्टमेंट अगर अग्गें आवा करदा ऐ इ'यै लेही प्रदर्शनियां लाने दे बिच और बच्चें गी एह् चीजां सखा करदा ऐ, इक बड़ा अच्छा मैसेज जेह्ड़ा ओह् जंदा ऐ। और कन्नै नै कन्नै अगर गल्ल करचै, बच्चें गी बड़ा कुछ सिक्खने लब्भा, और इत्थै बच्चें प्रदर्शित करियै बड़ी सारी चीजां जेह्ड़ियां बनाइयां न, जेह्ड़ी समाज सुधारक बी, और केईं स्लोगन जेह्ड़े ऐसे बी, ओह् बी दर्शाए गेदे हे कि जेह्दे कन्नै बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते तुस एह् दिक्खी सकदे ओ कि फिर में इक बारी तस्वीरें बिच दस्सना चाह्ङ कि अज्ज जेह्ड़ी इत्थै क्लस्टर लेवल दी जेह्ड़ी ऐ, ओह् प्रदर्शनी लाई गेई और प्रदर्शनी बिच काफी बच्चें पार्टिसिपेट कीता और इ'नें बच्चें गी जेह्ड़ा ऐ, सम्मानित बी कीता जाना। सीईओ सांबा जेह्ड़े हे, ओह् मुक्ख परौह्ने हे अज्ज, और इसलै अस घो ब्रैह्मणा स्कूल दे बिच मौजूद आं, गौरमेंट हाई सकैंडरी बिच, क्लस्टर बिच, और इत्थै बच्चें दी बक्खी दा इक प्रदर्शनी लाई गेई आर्ट एंड क्राफ्ट दी, यानी कि जेह्ड़े वेस्ट मटीरियल ऐ, चाहे ओह् कागज़ ऐ, चाहे ओह् गत्ता ऐ, चाहे कोई बी लकड़ी ऐ, उं'दा यूज़ कि'यां कीता जा, ओह् बच्चें अज्ज इत्थै प्रदर्शित कीता। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे पलाएं आह्ले च लेई आए आं। में तुसें दस्सी ओड़ां, डीसी मैडम दा इत्थै पलाएं आह्ले च दौरा हा। इस पर गल्ल करने लेई साढ़े कन्नै सरपंच न। मैम, केह् आखगे ओ जि'यां डीसी मैडम दा दौरा हा? सुनील जी, सब तो पैह्लें में तुं'दा नमस्कार करूं। में तुसेंगी सनाना चाह्ङ, अज्ज डीसी मैम इत्थै आए दे हे। तुसेंगी पता ऐ कि मेरी जेह्ड़ी पलांह् पंचायत ऐ, ओह् सॉलिड वेस्ट मैनेजमेंट उप्पर कम्म करा दी ऐ। ते जेह्ड़ा एह् बी इक पार्ट हा, अज्ज मैम इत्थै आए दे हे सैग्रीगेशन शैड दी इनाग्रेशन करन। ते में सोचनी आं कि मेरी पंचायत जेह्ड़ी ऐ, बड़ी लक्की ऐ कि एड्डी बड्डी हस्ती जेह्ड़ी ऐ, साढ़े एह् पलांह् पंचायत च आनियै उ'नें इनाग्रेशन कीती। इ'यां गै साढ़ी पलांह् पंचायत बिच जेह्ड़ी ऐ, बेलिंग मशीन आई चुकी दी ऐ। ते साढ़ा जेह्ड़ा सॉलिड वेस्ट मैनेजमेंट दा कम्म हा ना, ओह् किश होर स्तर पर इक कदम, आखने आं ना, एक कदम स्वच्छता की ओर, ते इक कदम साढ़ा होर बढ़ी गेआ स्वच्छता दी ओर। मैम, जि'यां कि तुसें डीसी मैम दी जेह्ड़ी तुसें प्रॉब्लम आवा ही, ओह् दस्सेओ, केह्ड़ी केह्ड़ी प्रॉब्लम ही जेह्ड़ी तुसें उं'दे नै शेयर कीती? दिक्खो कि पैह्लें ते उ'नेंगी असें उ'ऐ दस्सेआ, जेह्ड़े असें बड़ा सारा कम्म करी चुके दे आं, सोकेज पिट बनाई चुके दे आं, कंपोस्ट पिट बनाई चुके दे आं अपने। अज्ज इत्थै महिला सभा बी ऐ ही, ते महिला सभा जेह्ड़ी ऐ, तुसेंगी पता ऐ कि घरा दी जेह्ड़ी गंदगी साफ करने बिच जां पंचायत दी साफ करने बिच सब तों जैदा हत्थ उं'दा होंदा ऐ। ते अज्ज एह् सारियां चीजां दस्सने बावजूद, बाद असें मैम कन्नै अपनी प्रॉब्लम बी शेयर कीतियां। सब तों पैह्लें ते साढ़े इत्थै जेह्ड़े ना कोई 52 सैल्फ हैल्प ग्रुप न, ते असें इ'यो मैम कन्नै अपनी इक प्रॉब्लम जेह्ड़ी सब तों पैह्लें सांझा कीती ऐ कि मैम, जेह्ड़ी उं'दी लेडीज़ बास्तै स्पैशली इत्थै केह् होना चाहिदा, कोई अर्निंग हैंड होना चाहिदा, कि छोटा मोटा कोई कम्म होना चाहिदा जेह्दे कन्नै ओह् बेचारे अपना गुजारा अच्छी तरीके कन्नै करी ओड़न। ते ओह्दे बिच बी छोटियां चीजां असें ऐड अप कीतियां, क्योंकि अस ना सॉलिड वेस्ट मैनेजमेंट उप्पर कम्म करा दे आं, ते जेह्ड़े पॉलीथीन होंदे ना, ओह्दे कन्नै केह् होंदा, बड़ी सारियां छोटी मोटियां चीजां बनी जंदियां। ते मैम ने आखेआ कि ठीक ऐ, मैम ने सानूं आश्वासन दित्ता कि ओह् उ'नें इत्थै कोई ऐसा ट्रेनर भेजङन जेह्ड़ा इस चीज दी ऐड अप करोग, ते उ'नेंगी ट्रेनिंग देग, जेह्ड़ा उ'नेंगी अर्निंग करने च हैल्पफुल होई जाग। ते ओह्दे कन्नै दूई प्रॉब्लम दिक्खो जी, साढ़ा पीएचसी जेह्ड़ा पीएचसी ऐ, ओह् तुसेंगी पता ऐ कि कुत्थै पंचायत घर च फंक्शनल ऐ, क्योंकि ओह्दी बिल्डिंग दा कम्म जेह्ड़ा स्टार्ट होए दा। और जेह्ड़ी बीएमओ दी पोस्ट ऐ, ओह् पलांह् ऐ, ना कि खोड़ बिच नेईं ऐ। बट बीएमओ सर जेह्ड़े ऐ ना, ओह् खोड़ बैठदे न, पलांह् निं आंदे, ते ओह्दे कन्नै बी साढ़े लोकें दी काफी सारी प्रॉब्लम आ दी ऐ। ते इक एह् बी जेह्ड़ी डिमांड मैम दे सामनै असें रक्खी ऐ। ओह्दे बाद साढ़ी पलांह् नर्सरी ऐ, कोई 72 कनाल एरिया उस नर्सरी दा, जेह्ड़ी 99 दे बाद डिफंक्ट पड़ी दी ऐ, ते अज्ज तक कि उत्थै बी कोई प्रोग्रेस जेह्ड़ी ऐ, हैन्नी होई ऐ। ओह् नर्सरी इ'यां, मतलब, आखदे ना, इक खंडर जेहा एरिया बनी चुके दा ऐ। ते एह् बी मैम कन्नै असें प्रॉब्लम शेयर कीती ऐ कि प्लीज उस नर्सरी दी तरफ बी दिक्खेआ जा, क्योंकि ओह्दे कन्नै बी लोकें दी, बड़े सारे बच्चे जेह्ड़े, सानूं जॉब मिली सकदी, उत्थै इंगेज होई सकदे। इत्थुआं जेह्ड़े प्लांट न, ओह् बाह्र अस भेजी सकने आं, क्योंकि पैह्लें बी इ'यां होंदा हा, 99 दे बिफोर इत्थुआं जेह्ड़े प्लांट्स न, बड़ी सारी जगह ट्रांसफर कीते जंदे हे। ते में अज्ज डीसी मैम दा, हां, एह्दे कन्नै अस इक चीज़ होर, जेह्ड़े साढ़े 99 दी जेह्ड़ी जमीन अग्गें है ना, कोई 3200 कनाल एरिया ऐ, जेह्ड़ा ओह्दा कंपनसेशन लोकें गी नहीं मिले दा हा। एह् बी इक जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, मैम दे सामनै असें रक्खी ऐ। ते में डीसी मैम दा अपनी पूरी पलांह् पंचायत दी तरफा धन्यवाद करूँ। तुसेंगी पता ऐ, साढ़ी पंचायत जेह्ड़ी ऐ, लास्ट बार्डर एरिया पर पंचायत ऐ, और मैम अज्ज जेह्ड़े स्पैशली साढ़े सैग्रीगेशन शैड दी इनाग्रेशन करन आए दे हे, ते इस्सै गल्ली में मैम दा धन्यवाद करना चाह्ङ। जि'यां कि इ'नें दस्सेआ कि मैम दा अज्ज विजिट हा इद्धर, ते मैम, तुस केह् आखगे कि जि'यां डीसी मैम दा इद्धर दौरा रेहा? सुनील जी, तुं'दे माध्यम में इ'यै सनाना चाह्ङ कि डीसी मैडम साढ़े पंचायत लोअर पलाएं आह्ले च आए, असें एह्दी बड़ी ज़्यादा खुशी होई कि उ'नें इक माडर्न पंचायत दे रूप च पलाएं आह्ले दी अप्रीशिएट कीता गेआ। उ'नें आखेआ कि जेह्ड़े कम्म इत्थै पलाएं आह्ले पंचायत च होए न, हाली धोड़ी एह् कम्म कुसै बी पंचायत बिच नेईं होए दे न जम्मू डिस्ट्रिक्ट बिच। ते में उं'दा मता मता धन्यवाद करूं कि ओह् साढ़ी पंचायत बिच आए और उ'नें असें आनियै इत्थै अप्रीशिएट कीता। Thank U. जि'यां कि मैम इत्थै दस्सेआ गेआ कि गंदगी दे लेई, मतलब, जेह्ड़ी पंचायत ऐ, एह्दे बिच गंदगी दूर करने लेई सारे प्रयास कीते जा दे न। लोकें गी केह् मैसेज देना चाह्गे ओ जेह्ड़े गंदगी फैलांदे न? सर, में तुं'दे माध्यम इ'यै लोकें गी मैसेज देना चाह्न्नी आं कि केईं बारी लेडीज इ'यै करदे न कि घरा दा कचरा सारे जाइयै रोड पर सुट्टी ओड़दे न जां इद्धर उद्धर नैह्रें च सुट्टी ओड़दे न। और जेह्ड़ा असें ई रिक्शा लाए दा ऐ और असें उस बच्चे दी जेह्ड़ी सैलरी, जेह्ड़ी मतलब 50 रपेऽ जां 60 रपेऽ, जेह्ड़ी फैमिली जिन्ने देई सकै, अस उं'दे कोल लैन्ने आं और उस बच्चे दी सैलरी कड्ढने आं। ते मतलब में लोकें गी इ'यै आखूं कि जेह्ड़े 50 जां 60 रपेऽ पर डे they स्हाबा कन्नै तुसेंगी 2 रपेऽ जां 1.5 रपेआ गै पौंदा ऐ, अगर तुस ओह् देई ओड़ो, इक तां बच्चे दी इक दी सैलरी निं निकलेओ, दूआ जेह्ड़ी गंदगी जेह्ड़ी इद्धर उद्धर नेईं फैलू और साढ़ी पंचायत साफ सुथरी रौह्ग। लोकें गी केह् मैसेज देना चाह्गे? सर, में लोकें गी इ'यै मैसेज देना चाहूँ कि अपने घरै दे कन्नै कन्नै ओह् गलियां बी साफ रक्खन, पूरी पंचायत बी साफ रक्खन। सिर्फ असें अज्ज गै थोह्ड़ी जीना ऐ, अग्गें साढ़ी जनरेशन ने बी जीना ऐ कि साफ सुथरी पंचायत बिच अस शैल करियै साफ सुथरी हवा च सांस लेई सकी। जि'यां कि मैम दा आखना हा कि जेह्ड़ी इत्थै साफ सफाई रक्खी जा, जि'यां कि तुं'दा घर ऐ, घर बिच बी साफ सफाई रक्खेआ जा। साढ़े कन्नै इस बिच होर बी गल्ल करने लेई जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, तुस केह् आखगे जि'यां डीसी मैम दा दौरा रेहा इद्धर? सुनील जी, धन्यवाद। में जनी पैंच केवल सिंह बोल रेहा। साढ़े च असें ते इक बड़ी बड़ी फखर वाली गल्ल ऐ ते साढ़ी जेह्ड़ी पंचायत दे सरपंच श्रीमती गीता देवी इक बड्डा दिल्ली तो अवार्ड लेई आई ऐ। एह् साढ़े वास्तै इक बहुत ही जनी उम्मीद वाली गल्ल ऐ। और जनी अस सरपंच गीता देवी दा और अपनी जेह्ड़ी पंचायत साढ़ी पलाएं आह्ले दी, इन्ना सारें दा अस सैह्योग दिन्ने आं। भाई इ'नें जनी इन्ना बड़ा अच्छा कम्म कीता ऐ और पलाएं दी पंचायत दी जिन्नी, पलाएं लोकें दी जिन्नी कामयाबी बनाया ऐ। धन्यवाद सुनील जी। आज का जो हमारा मेन फोकस था, वो स्वच्छ भारत मिशन में जो हम सॉलिड वेस्ट और लिक्विड वेस्ट मैनेजमेंट पे काम कर रहे हैं, वो था। आज जो महिला सभा से हम यहाँ मिले, बहुत यहाँ पे अच्छा काम हुआ है सरपंच की लीडरशिप में। और यहाँ पे जो ये इशू है, ये एक बहुत इम्पोर्टेंट इशू है। और पलांवाला पंचायत ने एक, मैं कहूँगी, एक मिसाल कायम की है कि पहल ली है, बहुत अच्छा सिस्टम सेट किया है। और एडमिनिस्ट्रेशन की तरफ से जो भी सपोर्ट की ज़रूरत है, आज उसी पे हमने बात की है। पहले से भी इनिशिएटिव सबसे पहले जम्मू डिस्ट्रिक्ट में यहीं शुरू हुआ है और आगे भी इसमें और बेहतरी करने की कोशिश की जाएगी। कि लोकें मैसेज दित्ता ऐ कि जेह्ड़े लोक गंदगी फैलांदे, उ'नें गंदगी नेईं फैलानी चाहिदी, क्योंकि गंदगी दे कारण बड़ी सारी बमारियां होंदियां ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ जराई अड्डे कठुए दे बिच ऐ और शैह्र च लगातार इसलै जेह्ड़ा बेसहारा जानवर न, मवेशी न, उं'दी तादाद बधा करदी ऐ और तुसें सनाई ओड़चै कि कुतै ना कुतै ओह् हादसे दा कारण बी बना करदे और ओह् आपूं बी घायल होआ करदे और बड़े सारे लोक जेह्ड़े न उं'दे कन्नै कुतै ना कुतै हादसे दा शिकार होआ करदे न। कोई मोटरसाइकिल आह्ला उं'दे कन्नै टकरा दा ते ओह् जख्मी होआ दे। ते अज्ज इस मसले पर गल्ल करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय लोक जुड़े दे न, पुच्छने आं कि केह् दिक्कतां शैह्र च आवा करदियां, किन्नी परेशानी आवा दी ऐ। जी, केह् नांऽ थुआढ़ा? नारायण सिंह जी। नारायण जी, कुत्थै रौंह्दे ओ? एह् सर, वार्ड नंबर 12 मंडी। मवेशी तुस दिखदे ओ इ'यां सड़का पर, किन्नी परेशानी ऐ? सर, बड़े हादसे होंदे आ, दिनों दिन हादसे होंदे आ। असें तां पता ही बथ्हेरी बारी जानी कि इत्थै रिपोर्ट लखाई ऐ भला इ'नेंगी भला काबू कीता जाए, आवारा डंगर जेह्ड़े इ'नेंगी काबू कीता जाए, पर प्रशासन कोई सुनदा निं ऐ साढ़ी। लगदी बी ऐ लोकें गी? दिन भर इत्थै हादसे होंदे रौंह्दे आ सर। अजें पिच्छें दी हून अजें थोह्ड़े दिन होए तां इक महिला यानी कि घायल होई गेई। सर, बड़ा खतरा रौंह्दा ऐ सर डंगरां दा। सारे कुतै तुसें इद्धर एह् चौक च, एह् पुलै उप्पर दिक्खी लैओ सर, सारे कुतै डंगर डंगर गै होंदे आ। बिल्कुल, स्थानीय लोकें इ'नें बी आखेआ कि काफी दिक्कतें चों गुजरना पवा करदा। शैह्र दे हर चौक चौराहे उप्पर जेह्ड़ा ऐ, इ'नें बेसहारा मवेशियें दा जेह्ड़ा जमावाड़ा होंदा ऐ और कुतै ना कुतै हादसे गी न्योता दिंदे न। इक साथी साढ़े कन्नै कांग्रेस दे ब्लाक प्रेसिडेंट कठुआ दे न जेह्ड़े विशु डोत्रा साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् दिक्कतें चों लोकें गी गुजरना पवा करदा और कारण केह् ऐ एह्दे पिच्छें, ओह् बी जानने दी कोशश करने आं और ओह्दा हल केह् ऐ, क्योंकि एह् समाज दे लोकें दे बिच रौंह्दे ऐ, एह् बेहतर दस्सी सकदे न। जी विशु जी, केह् नांऽ थुआढ़ा? पैह्लें ते में न्यूज़ 18 दी जेह्ड़ी टीम ऐ, इं'दा बड़ा बड़ा शुक्रिया करना कि जेह्ड़ा समें-समें पर जेह्ड़े इ'यै लेह् इशू होंदे न, उ'नेंगी चुकदे रौंह्दे न, क्योंकि एह् जनता दी आवाज़ ऐ और जनता दी आवाज़ गी हमेशा जेह्ड़ा ऐ न्यूज़ 18 चुकदा ऐ। ते में बड़ा शुक्रिया करना थुआढ़ा। दिक्खो, जेह्ड़ा एह् इसलै चला दा ऐ पशुएं दा, कि एह् जेह्ड़े आवारा पशु ऐ, तुस दिक्खो, कुतै बी सड़क पर हादसे गी न्योता देआ दे न। एह् पिछले दिनों साढ़े जराई चौंक ऐ, इक एह्दे कारण साढ़े जेह्ड़े इत्थै मृत्यु होई गेई। अज्ज बी साढ़े सामनै इक महिला जेह्ड़ी ऐ, ओह् जा दी ही स्कूटी पर, ते ओह्दा बी जेह्ड़ा ऐ एक्सीडेंट होएआ ओह्दे आवारा पशुएं दी बजह नाल। में पुच्छना चाह्न्नां कि एह् दिक्खो, हून बी तुस अगर पिच्छे कैमरा मारो, एह् आवारा पशु एह् हादसे गी न्योते देआ दे न कि जि'यां हून इं'दे लागू कोई गड्डी जाग ते जकदम ब्रेक नेईं लगदी ऐ। ते में पुच्छना चाह्न्नां म्युनिसिपैलिटी गी कि जेह्ड़े तुस गौशाला बनाई दियां ऐ, ओह् गौशाला किस चीज ताईं बनाई दियां न? किन्नी किन्नी कनाल जगह जेह्ड़ी ऐ तुस गौशाला ताईं घेरे दी ऐ? ते क्या अगर तुस गौशाला दे अंदर एह् रक्खना ही निं ऐ आवारा पशुएं गी, ते केह् फायदा उस जमीन गी घेरने दा? कुसै होर गी देओ, कोई होर कम्म करेओ उत्थै गौशाला दा। इ'यां गै, क्योंकि साढ़े लोकें दा दिल बड्डा ऐ, साढ़े लोक जेह्ड़े न इस चीज ताईं खु'ल्लियै दान करदे न, दान बी करदे न और दान दे नाल नाल जेह्ड़ी जगह ऐ ओह् बी इ'नेंगी दित्ती ऐ प्रोवाइड। तुस इत्थै चली जाओ बेड़िया पतन, दिक्खो किड्डी बड्डी गौशाला। एह् जेह्ड़ा एह् रोड ऐ, भागसली आह्ला रोड ऐ, इत्थै खोह्ल्ली दी जेह्ड़ी, उस गौशाला च वाकई दिक्खने गी मिलदा कि कुछ जेह्ड़े डंगर हैन, नेईं ते बाकी जेह्ड़े पशु न ओह् आवारा इत्थै गै फिरा दे न। अज्ज ओह् ठेकेदार बी पता निं कुत्थै न, जेह्ड़े हमेशा एह्दी गल्ल लेइयै चलदे न कि गौ साढ़ी माता ऐ। में उ'नेंगी बी पुच्छना चाह्न्नां कि अज्ज माता कुत्थै चली गेई ऐ? जिन्ने तकर मां दुद्ध दे, उन्ने तकर ही मां होंदी ऐ जां ओह्दे बाद बी मां रौंह्दी ऐ? एह् जिसलै सत्ता च बी आना होंदा, एह् पार्टियां बड़े बड़े वादे करदियां न कि अस गौ माता ताईं बड़े बड़े कनून लेआने न। अज्ज इस सरकार गी 9 साल होई गे सत्ता च आए दे और फुल मेजारिटी कन्नै सरकार आई दी ऐ। क्या मिगी दस्सो, अज्ज संसद दे अंदर कोई कनून गौ माता ताईं पास होआ ऐ कि गौ माता ताईं एह् जिसलै कोई एह् जेह्ड़े आंदे न गौ तस्कर, एह् बी अगर तुस दिक्खो, बड़ी बारी साढ़ी पुलिस बड़ी बहादुरी तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ इ'नेंगी फड़दी ऐ और साढ़े लोक बी जेह्ड़े लोकल न, ओह् इ'नेंगी फड़ाने च पूरा प्रयास करांदे न। लेकिन दुर्भाग्य एह् ऐ कि एह्दे ते कोई कनून ही निं मजबूत। अगले दिन ओह् जंदे न, 1000 रपेआ भरियै ते बाह्र आई जंदे न, क्योंकि कनून च जेह्ड़ा एह्दा प्रावधान ऐ, है ही इन्ना हारा ऐ। क्यों निं इस कनून गी मजबूत कीता जाए, जेह्ड़ी एह् ऐ गौ तस्करी ऐ, इसी रोकेआ जाए? ते हून इलैक्शन आनगे ते गौ दोबारा माता, ते जिसलै इलैक्शन खत्म होई गे ते गौ बाह्र। समाज गी सोचना पौना। समाज गी बी सोचना पौना और एह् जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन ऐ, इसी बी थोह्ड़ा कम्म जेह्ड़ा ऐ ईमानदारी कन्नै करना पौना। में पुलिस प्रशासन गी बी आखना चाह्न्नां और एह् म्युनिसिपल कौंसल गी बी आखना चाह्न्नां। दिक्खने आया कि इ'नें इक गड्डी लेआंदी ही, फड़दे हे मवेशी ते लेई जंदे हे, अग्गें पिच्छें छड्डी ओड़दे हे। में तैनूं सनाना ते है कि लेआंदे ते हैन, लेकिन सिर्फ उत्थै छड्डदे न ओह् पशु, रातीं छड्डदे, दिनें दोबारा ओह् सड़का पर होंदे और ओह्दे कारण इन्ने हादसे होआ दे। तुस जित्थै मर्जी जाओ, पता निं किन्ने परिवार ऐ जि'नें अपने परिवार दा सदस्य जेह्ड़ा खोई चुके न। ते अस निं चांह्दे कि अग्गें बी इ'यै लेई चीज गी चलाया जाए। साढ़े छोटे छोटे बच्चे स्कूल जंदे, स्कूटियां लेइयै जंदे, हल्ले उ'नेंगी नेईं ब्रेकां बजदियां, जिसलै इकदम पशु अग्गें आई जंदा। रातीं तुस दिक्खो, लाइट निं होंदी ऐ, और अगर पशु ऐ, उ'ऐ ले काले रंग दे पशु आई जंदे, ते ना ओह् पता लगदा, ना कुछ। में एह् आखना चाह्न्नां कि एडमिनिस्ट्रेशन, दिक्खो, तुस इ'नेंगी फड़ना चाहो ते बड़ा आसान कम्म ऐ। अजकल टैग लग्गे दा, तुस कोई बी जेह्ड़ा पशु दिखदे ओ, एह् जेह्ड़े आवारा पशु ऐ, इं'दे बी टैग लग्गे दे, ते ओह्दे कन्नै पता लग्गी जंदा कि एह् पशु कु'दा ऐ। कैंह् निं जिस बंदे दा ओह् पशु ऐ, ओह्दे पर बी जुर्माना ठोकेआ जाए, ओह्दे पर बी कोई कनूनी कार्रवाई कीती जाए, ताकि आने आह्ले समें च ओह् जेह्ड़ा एह् पशु नेईं छड्डे, चाहे ओह् गौशाला दा पशु होए, चाहे ओह् साढ़े आम लोकें दा पशु होए। कूड़ा खा करदे शैह्र च, गंदगी खा करदे, किन्नी शर्म दी गल्ल ऐ। बड़े शर्म दी गल्ल ऐ। में आखा ना, सरकार गी बी शर्म आनी चाहिदी कि साढ़े लोकें दा बी ते तुसें रोजगार खोह्ता, लेकिन साढ़े लोक निं बोले। तुस सरकारी जमीन किन्नी छड़काई ऐ, तुस घाऽ चराई दी जमीन छड़काई ऐ। मिगी सनाओ, घाऽ चराई दी जमीन जेह्ड़ी ऐ, कु'दे ताईं छड़काई ऐ? इ'नें पशुएं ताईं ओह् घाऽ चराई दी जमीन ऐ, साढ़े लोकें तां छड्डी। लेकिन बड़े दुर्भाग्य दी गल्ल ऐ कि ओह् जेह्ड़ी घाऽ चराई दी जमीन छड़काई जां ओह् छड़काई सिर्फ कागजें च छुड़की ऐ, लेकिन असल च उत्थों अगर साढ़े लोकें छड्डी ते बाह्र दे लोकें आइयै मल्ली लेई ऐ। ओह् इंडस्ट्रियलिस्टें गी अलाट कीती जा रही ऐ, ओह् होर लोकें गी अलाट कीती जा रही ऐ, लेकिन पशुएं ताईं कोई बाउंड्री करियै स्पैसिफाई निं कीता जा रेहा कि एह् घाऽ चराई दी जमीन ऐ और उत्थै पशुएं गी छड्डेआ जाए, उं'दे ताईं जेह्ड़ा ऐ घाऽ घूऽ लाया जाए, ताकि पशु जेह्ड़ा अपना पालन पोशन करी सकन, अपने जीवन यापन करी सकन उत्थै जाइयै। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें बोली कि इ'नें आखेआ कि जि'यां सरकार ने सरकारी जमीनां खाल्ली कराइयै ना, उत्थै जेह्ड़े बेसहारा मवेशी आस्तै उत्थै कोई जगह बनाई जाए, तां कि लोकें गी बी राहत मिली सकै इं'दे कोला, और एह् बी जेह्ड़ा ऐ अपना उत्थै जेह्ड़ा स्हेई तरीके कन्नै रेही सकन। इक साथी होर जुड़ा करदे साढ़े कन्नै जी। सर, परेशानी ते आई ऐ। कल दपैह्री दी गल्ल ऐ, में आए करदा हा घरों, ते दो बेचारे छोटे छोटे बच्चे, उसी अद्धे घैंटे दे ओह् गली च खड़े हे। अग्गें दो, मतलब, जेह्ड़े बैल हे, दो गली च खड़े हे, नेईं लंघन देआ दे हे। फिर में बड़ी कोशिश कीती, कोई 10-15 मिंट लाए, बाइक अपनी साइड पर लाई, ते बड़ी मुश्कल कन्नै, मतलब कि ओह् बंदे मारने गी पोए करदे हे, बच्चे छड्डियै मिगी बी मारने गी पोए करदे हे। खतरा बने दा मतलब। खतरा, बहुत खतरा सर। डीसी कठुआ साढ़े नमें आए दे न और असीं उं'दे अग्गें अपील करने आं कि इं'दे उप्पर कोई सख्त कार्रवाई कीती जाए और एह् जेह्ड़े सारे पशु ऐ, इसी कोई अच्छी जगह च इ'नेंगी लेइयै ते इं'दा कोई पालन पोशन कीता जाए। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें बोली। इ'नें बी आखेआ ऐ कि बेसहारा मवेशी न, एह् कुतै ना कुतै हादसे दा कारण बी बना करदे न। जिला प्रशासन अग्गें मंग कीती कि जल्द कोला जल्द जेह्ड़ी ऐ इस मामले गी गंभीरता कन्नै लैंदे होई नजरसानी कीती जाए, इस मामले पर गौर कीती जाए, तां कि लोकें गी ते मवेशियें गी बी कुतै ना कुतै राहत मिली सकै। नमस्कार, धार भी रफ्तार भी में आपका बहुत स्वागत करते हैं। मैं हूं आपके साथ हिना जुबैर। शुरुआत करेंगे अहम खबरों से। गी काफ़ी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् पेश आए करदियां, क्योंकि गाजिया तों मीरा साहब जोड़ने आह्ले रोड दे बिच जेह्ड़ा रिंग रोड अंडरपास जेह्ड़ा बनाए दा गैप ऐ जेह्ड़ा, उत्थै जेह्ड़ा बारिशां दे दिनां बिच काफ़ी पानी जेह्ड़ा ओह् कट्ठा होई जंदा ऐ। लगभग 2 दिनां तो जेह्ड़ी बारिश होई करदी ऐ, ओह्दे कारण जेह्ड़ा ओह् अंडरपास च पानी जेह्ड़ा काफ़ी भरी गेदा ऐ ते सवेरे आने जाने आह्ले लोकां और स्कूली बच्चें गी जेह्ड़ी ऐ काफ़ी परेशानियां जेह्ड़ियां ओह् झेलनियां पे करदियां, क्योंकि इन्ना पानी ज़्यादा होई गेदा ऐ कि स्कूटर मोटरसाइकिल आह्ले बंदें दा ते उत्थूं निकलना ही मुश्कल होई चुके दा ऐ ते ओह् साइकिल आह्ले लोक ते बेचारे उत्थूं ते निकली निं सकदे। ते काफ़ी लोक इत्थै दे नराज न। इं'दा एह् बी आखना ऐ कि काफ़ी बार जेह्ड़ा उत्थै दा सरबंधित विभाग ऐ, उसगी बी एह् जानकारी दित्ती गेई ऐ कि एह् जेह्ड़ा अंडरपास ऐ, इसी जेह्ड़ा पानी दी निकासी जेह्ड़ी ऐ इत्थूं कड्ढी जाए, ताकि जेह्ड़े स्थानीय लोक न, जेह्ड़े इत्थै आस-पास दे ग्रांऽ दे लोक डेली इत्थूं आंदे जांदे न, उ'नां नूं जेह्ड़ियां दिक्कतां पेश ना आन। इसी उप्पर साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै स्थानीय लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि जिसलै ओह् सवेरे जांदे न, केह् परेशानियां उ'नां नूं झेलनी पै करदी। जी सर, सब तो पैह्लें थुआढ़ा नांऽ? हां जी, मैं बलदेव सिंह। बलदेव सिंह जी, केह् आखना चाहोगे कि जिसलै तुस सवेरे जांदे ओ, किन्नी परेशानियां होंदियां? बहुत महाराज परेशानी, साढ़े बच्चे स्कूल जांदे न ते उ'नें लंघने दा रस्ता ही नेईं, सारा पानी गै पानी ऐ, ते उत्थै बंदा की करेगा? ते ओह् ऐ भी एह्नू थोह्ड़ा बराबर कीता जाए ते गड्डी बी ना जाए, दूआ दी ऐ, उप्परा बंदा आंदा, चलो थल्ले ते पक्का ऐ, लेकिन उप्पर बंदे नूं थोह्ड़ा पता पानी दे थल्ले दलदल ऐ, की ऐ, डिग्गेगा ते की नेईं ऐ। दो तिन्न बंदे इ'यां डिग्ग पे, जनानियां बचैरियां उप्पर चढ़ियां, पिच्छे डिग्ग पेइयां, उं'दे कपड़े बी बड़े खराब हो गे, दूआ त्रीया। ते केईं मौजू लै दे न ते केईं परेशानी पांदे न, भई की होआ दा, की नेईं ऐ। मतलब, इत्थै पानी कट्ठा होने दी केह् वजह ऐ? मतलब, केह् कारण जेह्ड़ा ऐ पानी? सर, उद्धर बी रोड उच्चा हो गेआ ऐ, इद्धर बी रोड उच्चा ऐ। जेह्ड़ा पुल बनाया ऐ, उ'नें बिल्कुल डाउन करके बनाया ऐ। उप्पर दी हाइट उ'नें घट्ट कीती ऐ, भई साढ़ा माल पूरा पैंदा रेह्, ते थल्ले लोकां दा निं सोचेआ उ'नें, भई एह् बी लोक लंघने न। पानी निकलदी किते बी समस्या निं ऐ उद्धर, ना इद्धर बी उच्ची जगह, इद्धर बी ओह् है गै निंदा ऐ। ओह्दे बिच एहो ऐ भई उ'नूं बराबर कीता जाए किस चाल्ली बी, ते बड्डी अगर बराबर करन ते बड्डी गड्डी निं लंघ सकदी। ते उ'नें अपना सोचे दा पुल, भई निंदा मलबा घट्ट पेगा, लेकिन आम लोकां दी परेशानी उ'नें कोई निं। मतलब, पानी दी निकासी कोई निं ऐ? किते निं ऐ। ते जेह्ड़े सवेरे बच्चे स्कूल जंदे न, इत्थूं किन्ने ग्रां लगदे न? ओह्दे कम से कम 30-35 ग्रां लगदे, मतलब, जेह्ड़ा उत्थूं क्रॉस करके जंदे न। लेकिन ओह् बुढ़िया तां कदें दूए रोड तो निकली जंदे, कदें दूए रोड तो, पैदल ते लंघ निं सकदा उत्थै। ते कन्नै नेईं ते ओह्नू उप्पर चढ़ के फिर डाउन होंदे न। साफ तौर ते इं'दा इ'यो आखना कि जेह्ड़ा उत्थै अंडरपास बनाया गेआ, उत्थै जेह्ड़ी ऐ पानी दी निकासी जेह्ड़ी ऐ ओह् उत्थूं नेईं कड्ढी गेदी ऐ, जेह्दे कारण आए दिन जेह्ड़ी बारिश होंदी ऐ ओह्दे कारण जेह्ड़ा पानी उत्थै कट्ठा होई जंदा ते लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां पेश करनी होंदियां न। इस बेल्लै साढ़े कन्नै पिंड दे नायब सरपंच बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। केह् पूरा मामला सर, केह् कहना चाहोगे कि महाराज, एह् जेह्ड़ा एह् पुल जेहा बनाए दा ना, एह् फिर ओह् पानी यकदम किट्ठा जिसलै बदल पैंदा ते लोक जेह्ड़े बच्चे जंदे सवेरे 8 बजे स्कूल जाना होंदा ते ओह् बचैरे कोई